हार्दिक अभिनंदन करू छू। आणि आजेरो कार्यक्रम आपणेन मालम छ। आपणेर माई रेवाळ, बेसेवाळ, उठेवाळ, एकमेकेन प्रेम देवाळ, प्रेम लेवाळ, कैलासवासी कोमळा याडी गंभीरा राठोड ये याडीरो पंचप्राण छोडतानी यह लोकेती ओह लोकेन एरो आत्मा चलेगो। ओरे आत्मान कतीतरी आची जागा मळणू, भगवान वन संसारेम कम जादा पडगो म्हणून भरण काढेर ताकद शक्ती छ। कारण आज 12वी रातेर रात्रभर भगवान नामेरो भजन, मन तो रमणवाडी माई खूप काही आचो गमो। वा, वा। सुरेश, हा। रमणवाडी तांडे माते बरोबर लोक मिठो द्राक बोले। वा रे वा। मार वळख बी कोनी रे, हा, वा। तरी लोक प्रेमेती बोले। वा, वा। कनेती जीव लगाडून बोले। हा रे बाबा। मान सन्मान देवाळो तांडो। वा, वा। खूप आचो तांडो छ। हा। तांडो मोटो छ पण वा रे वा। तांडेम एकी अधिकारी छ। वा, वा, वा। पत्रिका काढे तो लोक आदरा जमेनी भडा। हा। हमारो सुदाम को मन महाराज पत्रिका काढरो कोनी के लागो म। वा, वा। अन तो एकलेनच बुलारो छून एकलो डगरी आक लागो। हा। म बी बडाईती डगरी आयो एकलो। वा रे वा। पण आता चार पाच मूर्तीर दर्शन वेगी। वा, वा। म बी भाग्य मनावू छू। हा। पण बगर पत्रिकार लोक अतरा भले आवगे छ। हा। काहीतरी या घराणेर माई वा। मिठोपणो छ। अरे वा। ओतराज कोनी तांडेर माई काहीतरी हा। एकी छ। अरे वा। हा। नी तो काही लोक पत्रिका काढ नाकच। हा। मान दे नाकच। वा, वा, वा। तरी पण लोक घरे मडा जाईन रे केरी एक एक। हा, येनी, येनी। पण कतरा प्रेम छिंदे कर प्रेम। वा, वा। आणि ईज प्रेम शेवटी आवच कते आपले महाराज लोक बोले। हा। ईज के प्रेम द्यावा, प्रेम घ्यावा, प्रेम हा जगाचा विसावा. सारी जगेरो विश्वेरो ईश्वर जर वेणो, वा, वा। तो प्रेमेर माई रमरोज करतानी। अरे वा। तो भगवानेन म प्रार्थना करू छू, भगवान, हा। हमारे याडीरो वा। तीन बेटा, वा, वा। मोटो बेटा मोहन, दुसरो कैलास, तिसरो सुदाम, वा। आणि दी बेटी। हा। जेरो पाच परिवारेरो वा, वा, वा। अपत्य छोडतानी याडी, हा, वा। तारे कन आई छ। अरे वा। तो आत्मान त्रिकाल सुख शांती द। वा, वा। आणि बेटे जे लोकुर कधीतरी नामेरो घोष इंदरे काने द्वारे प्रवेश होतानी, वा। कधीतरी शुद्धता मळ, हा। ई प्रार्थना करतानी कार्यक्रम सुरुवात करू छू। अरे वा। आबेलगु जो महाराज तम सांभळे, वा, वा। हनु जुजी मेरे भाई हमेन बी प्रोत्साहन दियो, हा। हनु सांभळ्यो, वा। आशा आशा बाळगू छू। सेर चरणी नतमस्तक होतानी कार्यक्रम सुरुवात करू छू। अरे वा। सद्गुरुनाथ महाराज की जय। ज्वालामुखी जगदंबा देवी की जय। जय सेवालाल महाराज की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। अखंड बाल ब्रह्मचारी रामराव महाराज की जय। गुरुदेव संत शिवचरण महाराज की जय। देव तुले वसंतराव नाईक की जय। सब संतन की जय। हम धन धन रे प्रभु तारी माया धन। सेवालाल बोला। धन धन रे प्रभु तारी माया धन। सेवालाल बोला। एन कोरे गोरुमा तारो ध्वजा झूलो सेवालाल बोला। एन वागे रे दयाळू तोले वागे। सेवालाल बोला। एन तारो समाज तारी वाट। सेवालाल बोला। ए दुखिया लोकुरो बाबू दुख मेटो सेवालाल बोला। एने वांदरा बाई रो बाबू को। सेवालाल बोला। एने लंगारे मन ज्ञान बाबू बाउला। दे दो सेवालाल। मंगल सेवा बापूजीन वंदन करन। वा, वा। बेटे जेन पुन्हा रूपी नमन करतानी कार्यक्रम सुरुवात करा। हा। बंजारा समाजेर माई। वा, वा, वा। भजन पूजन, हा। तेरवी, वा। ई काही कोनी कळतो तो। हा, कोनी मालम रे। सेवा भाई आयो, आयो, आयो। ते नरधईरो सार बताय तमेन हमेन। वा, वा। आपण कसेन आयचा? हा। ये जागे कसेन आयचा? वा, वा, वा। ये जागे म्हणजे तेरवी कोनी। हा। मनक्यारो जलम लेन कसेन आयचा? वा, कसे सारू आयचा? काही करेवाळ छा। वा, वा, काही करन जायेर छ। काही करन जायेर छ। वा, वा, वा। भजन म्हणजे कसे सारूच? हा, रे बाबा। आबाई महाराज केरो तो। वा, वा। भजन म्हणजे? हा, वा। एक मेरे भाई, भजन म्हणजे? वा। भजनेर तीन अर्थ वच। वा, वा, वा। भजन म्हणजे भवसागर, हा, तरे सारू। अरे वा। पण भवसागरच केन कच भा। वा, मालम छ। तम हम से भवसागरेर माई डुबरे छा। वा, वा, वा। एक वात सांभळो। हा, वा। पाणी मनक्या जर डुबगो। बाऊ। दी दाड तीन दाडे मरगो माई। हा, वा। दी दाड तीन दाडे निकळे आवच भार। वा, वा, भार निकळच। पाणी माईरो मनक्या ऊपर निकळे आवच। वा, वा, वा। का? पाणी माई रेई देनी। वा, वा। पण ई भवसागर एक असो छ। कसे को? ये भवसागरे मनक्या डुबगो। अरे वा। पुन्हा रूपी कनाई दिकायवाळो छेनी। वा, दिकाय नी, दिकाय। येर माईती मेरे भाई काढे सारू संतेर अवतार। वा, वा, वा। धरावया अवतार। हा, हा। जडजीव तारे सारू। वा, वा, वा। जडजीवेर उद्धार करे सारू। अरे वा। जडजीवेन कधीतरी मेरे भाई सद्गती लगाय सारू। हा रे बाबू। संतेर अवतार। वा, वा, वा। कारण संत के, काय सांगावे त्या संताचे उपकार। वा, वा, वा। मज निरंतर जागवती। अरे वा। हा, संत जगावच। अरे बाबा। सेवा भाया जगायो। हा। सेवा भाया तमेन हमेन शिकायो। वा, वा, वा। कारण तमेन हमेन तीन वातेर गरज छ भियाओ। वा, काही। भजन तो तम खूप सांभळ रे छो। वा, वा, वा। म लार बी एक मार मन मग वाडी मा आयो तो। हा। 7-8 वर्षेर हेट। वा, वा। खाली नाम सांभळेन आवगो तो मार तांडेर माई। बरे ब्या। खूप आचो तांडो छ मको। वा, वा। सांभळेन लोक शांत सांभळच। हा। अन जनार पेक्षा आपण पब्लिक जादा अधिकारीच। बरे वा। हा? हा। पण तीन वातेर गरज छ आपणेन। हा। आपण घरेर माई कवडाई श्रीमंत वे जाओ। बरे वा। पण तमार कन आचार विचार न वेणू। वा, वा, वा। श्रीमंतेन कोई किंमत छेनी। बरे वा। तम मेरे भाईयो शरीरेती कवडाई धष्टपुष्ट वे जाओ। वा, वा, वा। तमार शरीरेन जर कधी सतपत न वेणू, हा, हा। तो शरीरेन सुद्धा किंमत छेनी। बरे वा, छेनी। हा बाला अभय महाराज खूप सुंदर कलाती बोलून बताय आपणे। वा, वा, वा। दारू पियेवाळेर। हा। पण म तो धन्य मनावूचू गोरमाटीन। वा रे वा। अतराई बी मनक्या मेरे भाई हमार गोरमाटी दारू पीन रिये, काही रिये। वा, वा, वा। पण लाईनेन रच रे। वा रे वा। लाईन छोडन रेनी। हा। हा। वा। पण म एक नानक्यासो तमार तांडे माई आयो करतानी। वा, वा। एक वात सांभळो, हम काई कोण तमाकनती पिसा झले जाया। वा, वा। आणि हमार संसारेम लगाणा क्या? अरे वा। संसारेम हमार बी जय आईनी, तम देवाळेर बी जय आईनी। वा, वा, वा। पण हमार तमार पिसा, हा। 1 रुपया ले जावा जेर माईती एक वात सांभळी दे तम। वा, वा। आवडी सारी रातेर माईती, हा। तीन वाते सांभळो। वा, वा। तीन वाते कुणसी कुणसी के जाऊं तमेन। वा, वा, वा। घरेर माई। हा। घरेर माई तमार हमार संस्कार रकाडा। वा, वा, वा। घरे मा? हा, संस्कार। पेलो संस्कार रकाडो। अरे वा। दुसरो घरेर माई। हाव। शिक्षण रकाडो। वा, वा, वा। आपण सही पुरता तरी शिक्षण रेणू। वा, वा, वा। आणि तिसरो घरे माई। हा, हा, निर्व्यसनी रेणू। काय रेणू? निर्व्यसनी। निर्व्यसनी रेणू। अरे वा। वो घर मनक्यारो गरीब रेत, गरीब, गरीब। वा, वा। जेर घरेम संस्कार छ, हा। जेर घरे माई निर्व्यसनी छ, वा, वा। जेर घरेम शिक्षण छ, शाबास। वो घर एक न एक दिन वो घरेरो दिवो हा, जरूर लागेवाळो। जलम जलम रेवाळो छ। वा, वा, वा। पण हमारो समाज हाव। कष्ट कप करे मेरे भाई, गोरमाटी समाज आवडा कोई छेनी। वा, वा, वा। हमारो समाज मेरे, हा। भाई रात आणि दन, हा। मेहनत करच। अरे वा। पण फक्त एक व्यसनेर माई जारोच, व्यसनेर माई। अरे। नी तो महाराज, दुसरं, हा। महाराज तो वेगळे बोले, तू काही बोल रो छानू केन लग जायो। हा। मेरे भाईयो, तम मार भाई सरीक, वा, वा। मोटे वेण तो बापे सरीक। अरे वा। हा, ये बापच छ मारे। वा, वा, वा। ये बापच छ बेटे जको। ये से खुर्ची बेटे जको बापच छ। ये बापच छ। वा। ओ पर बेटी जको अंधारे माई री। ओ से याडी छ। ओ याडीच छ मारी। अतरी भली नी अतरा भले बापन तू आवडा कुछ कुछ जन्म गुरु। ए। वा। नानक्यापणो, नानक्यापणो। अरे वा। बाप म्हणजे बेटारच, हा। आणि बेटार बाप मेरे भाईयो मर्यादो करच। वा, वा, वा। हा, करतानी ये मर्यादो करणो करतानी मग बाप केरो छु। अरे वा। तम हमार शब्देन, हा, हा। एकच शब्द गाठ बांधो, हमार बाई मनक्या जुनी की। काय की? सीख दे बापू, सीख दे रे। वा, वा, वा। तारे सीखेन बांधू। हा, छेडा, छेडा, छेवट्यारी गाठ। वा, वा, वा। सुई तप जू तप जायूं। हा, हा, रांगो। रांगो नव जू नव जायूं। अरे वा। पण बा, हा, मार संसारेम कती कमजोर वेगो नु। वा, वा, वा। तो तार लोगो कोनी कळाव म वत जीरा लियूं। वा, वा, वा। कोण बेटी कच ओन बेटी। अरे वा। आणि ऊ बी बेटा जर जन्मो, हा। एक बेटी जन्मी, वा, वा, दी घरेर दिवो लगाड भ्याव, दी घरेर। अरे वा। मुलापेक्षा मुली बरी। हा, हा, प्रकाश देतो दोन्ही घरी। प्रकाश देतो दोन्ही घरी। अरे वा। आज बेटी संस्कारेर जर निकळी, हा रे बाबा। दी घरेर दिवो लगाडच। लगावच, लगावच। बेटीर माई संस्कार नाही वेणू, अरे वा। दी घरेर दिवो ओलावच, दी घरेर दिवो ओलावच। कारण जादाती जादा मारो समाज खूप सजरगो, खूप मोठो वेगो। वा, वा, वा। व्यसनेर माई मेरे भाई कधीतरी बर्बाद वेरोच। अरे वा। व्यसने माईती मुक्त वे सारू। हा। ये संतेर मेरे भाई आता तरी पुढे हितोपदेश। हा, हा। नका करू नाश आयुष्याचा। अनमोल जन्म मोरोच, पुन्हा मळेनी, पुन्हा मळेनी। कारण वो नामेरो भजन छो, याडीर निमित्ते तमाम बेटेचा। वा, वा। भजने सुरुवात करूचू, सुरुवात। करेरो। हा? काही कोनी वेतो याडी तुझ बनाई। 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 कोनी वेतो आता धरतीरो आकार। अरे भाई। कोनी वेतो पदेरो विचार। वा, वा, वा। अन कथेती सीधो मांगताणी लाई। काही कोनी वेतो याडी तुझ बनाई। कोनी वेतो आता धरतीरो आकार। वा, वा। कोनी वेतो पदेरो विचार। बोला, बोला, बोला। कथेती सीधो मांगताणी लाई। काही कोनी वेतो याडी तुझ बनाई। कत पांडव प्रताप वेतो। वा, वा। कत पोती वेती। हा। कत वेतो तमारो पंडू राजार यज्ञ। वा, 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 वा। म के भी प्रश्न कोनी कररो भेना। अरे वा। आतेर लोक विद्वान छ। वा, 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 वा। आतेर लोक विद्वान छ, आत तम सांभळो। हा। एकमेके मुकाबला करो मत। वा, वा, वा। वा, वा, वा। येन तांडो, पेलो तांडो, आता सत्कार करेसरी तांडो छी। वा, वा, वा। अन मन आतेर नायकेर सत्कार कुरकुन वाटरोस। वा, वा, वा। नायकेर, कारभारीर, आतेर मेन मेन मनक्यार, सरपंच येऊर। वा, वा। पेलो छ, नाही तो काई काई जागे तो मुकाबला लगाडो रे। वा रे वा। काई हनु भजन बोलारे जोर हनु कच। वा। पण हमारो गोरमाटी। वा रे ब्या। दी लोकुन जादा ती जादा मान दो, ध्यानेम रखाडो दी लोकुन। वा, वा, वा। केन केन सुरेश, मालम तोन? हा, केन? सेवा भायान। वा रे वा। दुसरं ओर सोबत। हा, हा। याडी जगदंबान। वा, वा, वा। का मान दच? वा रे वा। सेवा भाया तमेन हमेन धर्म शिकायो। वा शिकायो रे वा। सेवा भाया तमेन हमेन। हा। भजन कोनी मालम रे, पूजन कोनी मालम रे, साधु संत ओर आंग खूप वेते, कोनी छे, वेते। वा, वा, वा। पण ओर आंगेर साधु संत अतरा तमेन हमेन के कोनी। वा रे वा। गोरमाटीरो जंगल जंगल फरनोर, हा। बंजारा करेना रान में, वा, वा, वा। खाना पीना पान में, हा, हा। आवस पूनम कान में, वा। काई कोनी कळतो तो तेरवी काई कळ र? वा, वा, कोनी मालम र। हमार महाराज लोक केरे ते। वा, वा, वा। विठाळीच्या दये, हा, विठाळी हा जलमला, वा, सुत कैसा झाला सांग मजला। शाबास। विठाळीरो दये छ। वा, वा, वा। मनक्या तीन दाडेर कांड्या करते ते, तीन दाडेर। वा, तीन दाडेर करे रे। हमार अभय महाराज को काय को? वा। तीन दाडेर कांड्या करे। हा। तीन दाडेर माई उरकाना कर विठाळ। वा, फडको। वा, वा। वरी बात बरोबर छ। वा रे वा। पण मेरे भाई तमेन हमेन 11 दन कार्यक्रम करू लागच, 11। वा, वा, वा। 11 वेती 12 कन जाणू लागच। वा रे वा। 12 कन ती 13 कन जाणू लागच। शाबास। वरो कारण वेगळो छ, कारण। वेगळो छ। तीन दाडे का कर? वा, वा, वा। रज तम सत्व तीन गुणेरो शरीर छ। वा रे ब्या। शरीर? हा। रज तम सत्व। वा, वा, वा। तीन गुणेरो शरीर छ। बरोबर। कारण तीन दाडे कांड्या करच, तीन दाडे कांड्या। करो। काही कोनी वेतो याडी तुझ बनाई। काही कोनी वेतो याडी तुझ बनाई। कोनी वेतो पिंड ब्रह्मांडेर उभारणी। कोनी वेती पाच तत्वेरी खाणी। वा, वा, वा। अन एक जागे बायना को काही लाई। श्री काय केली बे? नाम का? मीराबाई रामचंद्र चव्हाण। हा, मीराबाई रामचंद्र चव्हाण। ये हमार मामी समती 101 रुपया भेटा, भेटीबद्दल धन्यवाद। सेवाभायाजी महाराज आशीर्वाद। संगीताबाई भीमराव चव्हाण डोडरनाकर ओर समती 51 रुपया भेट, भेटीबद्दल धन्यवाद। निशिता गोकुळ राठोड रमणवाडी ओर समती 21 रुपया सप्रेम भेट। सुदाम गंभीरा राठोड याडीर आत्मान त्रिकाल सुख शांती मिळो करून 51 रुपया भेट। कलावतीबाई सुदाम राठोड सासुरे आत्मान त्रिकाल सुख शांती मिळो करून 21 रुपया सप्रेम भेट। तुषार सुदाम राठोड दादीर आत्मान त्रिकाल सुख शांती मिळो करून 21 रुपया भेट। अंजनाबाई तुषार राठोड ओर समती 21 रुपया सप्रेम भेट। मंजुळाबाई सारंग राठोड 21 रुपया सप्रेम भेट। सारंग सुदाम राठोड 21 रुपया सप्रेम भेट। रितेश रामचंद्र चव्हाण 11 रुपया सप्रेम भेट। नरेंद्र देवराव पवार ओ प्रेमी समती 51 रुपया सप्रेम भेट। गोकुळ कैलास राठोड ओर समती 21 रुपया सप्रेम भेट। शेर भेटीबद्दल धन्यवाद। इदी एवढी बलारेच भेटीबद्दल धन्यवाद। सेवाभायाजी महाराज आशीर्वाद। वा, वा। म केर ऊपर प्रश्न करण कोनी करो मेरे भाई, मन जमो ओतरा केवाळो छु, आपण कसेन आयेचा? वा, वा, वा। काई करेरेचा? अरे बापू। अरे काई करतानी जायरेचा? वा, वा, वा। मनक्यारो जन्मच कतीती आयो भा? ए भ्याओ। पोथी पुराण जो केरीच, वा, वा, वा। वो शब्द केरो जोर पर कोनी केरो। हा, वा। कोनी वेती धरतीर आकार, कोनी वेलो। कोनी वेतो पदेर विचार। अरे भ्याओ। येर सामगिरी आपणे लायर छ जना पांडव प्रतापेर सुरुवात वेवाळच। वा, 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 वा। ओतराच कोनी? हा, वा। कोनी वेतो पिंड ब्रह्मांड रू कोनी। हा, वा। पिंड कोनी र। वा। ब्रह्मांड कोनी र। अरे भ्याओ। ये जागेरे पर काहीच कोनी वेतो, शून्य वेतो, शून्य। वेतो। कारण मेरे भाइयो, काही कोनी वेतो याडी तुझे बनाई। आहा। कोनी वेतो आत, हा? कोनी वेतो धरती प आकाश वार। वा, वा। कोनी वेतो स्वर्ग मृत्यु पाताळ। वा, वा। याला येर मंडारी कोकण किदी। काही कोनी वेतो याडी तुझ्या बनाई। कोनी वेतो धरती प आकाश वार। बोल बाबू बोल। ए कोनी वेतो स्वर्ग मृत्यु पाताळ। अरे भैया। मांडणी कोकण रची मार याडी। कोनी वेतो धरती ऊपर। वा, वा। आकाश वाळ। अरे भ्या। ई आकाश बी कोनी र। हा, वाळ बी वाळ बी कोनी र। अरे वा। तम कियो महाराज जी गमतेरच भजन बोल रो भा, तू काहीच कोनी वेतो तो वेतो तरी काही। वा, काही वेतो। गमत छ गमत। अरे वा। है गमत। हा, हा, हे सर्वांना नाही जमत। सर्वाला नाही जमत। अरे वा। हा। हा। आता मेरे भाई स्वर्ग कोनी र? वा, वा। मृत्यू कोनी र? हा, पाताळ। पाताळ कोनी र? अरे वा। जरा ई याडी जन्मेन लाईच र। वा, वा, वा। कारण याडीर मान सन्मान करो। अरे वा। ये याडीर मेरे भाई आदर्श करो। वा, वा, वा। जेर घरे माई बाई मनक्यार आदर्श छ। अरे वा। वो घर आज भी स्वर्ग समान छ, ध्यान रखाडो। वा, वा, वा। स्वर्ग, स्वर्ग केरेचा, स्वर्ग काही ऊपर बी छेनी। वा, हेट बी छेनी। आणि दुसरे बात एक केदू, तमेन केन चले जाळो छु। वा, काही। स्वर्ग मनक्यान। भाऊ। आपण मेरे भाई याडी मरगी, कोमणी याडी। वा, वा, वा। मरगी नी? हा। जरा तम पत्रिका काढे कोनी, पण काढे का तो काही लखो छो? वा, वा, वा। कैलासवासी, हा, किंवा स्वर्गवासी लखो छो। वा, वा, वा। म कूछू, हाव। मरजायेर बाद स्वर्ग छेनी। अरे वा। मरजायेर बाद। हा, स्वर्ग छेनी। मनक्यान स्वर्ग छेनी, मरजायेर बाद मनक्यान नाश वेगो। वा, वा, वा। ई पाच तत्वेरो शरीर याडीरो आणि बापेरो जो छेनी। वा, वा, वा। ई नाश वेगो। ए भ्याओ। आणि जो रवी काचा। वा, वा। ऊ सदाई अंबर छ। वा, वा। कोन जन्म बी छेनी, मरण बी छेनी, मरण बी छेनी। पण वो रवीन देखेर छ। वा रे वा। जरा पंडू राजारो 99 यज्ञ जो केरे छानी। वा, वा, वा। ई सफल वेवाळो छ। बरोबर। खाली 99 यज्ञ कुकाई नाश हुयो के तिथं नाही जमस। वा, वा। हा? हा, वा। कारण पंडू राजा 99 यज्ञ सफल करेर छ। अरे वा। पण वो देखे सारू तमेन हमेन मेरे भाइयो। हा, वो। ये मेरे भाइयो, ये वाते आणू लागच। वा, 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 वा। हा, स्वर्ग म्हणजे मनक्यान मरजायेर बाद छेनी। वा, छेनी रे बापू। जीवतेपणेम स्वर्ग छ। वा, पण वा। हमेन स्वर्ग कळरो कोनी, कळरो कोनी। कारण भजन केरो छ। अरे वा। काही कोनी वेतो याडी तुझा। राजू बळीराम राठोड, हमारे रमणवाडीरो नायक। वा वा। पेलो नायकेन मानरे भिया तांडेम। हा रे बापू। नायकेन। वा वा वा। तांडो सोबतो वेणो तो नायकेती सोबतो। वा, नायकेती सोबातो तांडो। भारेर कतेरी नवीन मनक्या आये तो केर घर जाव? हा, हा, नायकेर घर। नायकेर घर। वा, वा। ढाडी ढाल्या जाव तो? वा, नायकेर घर। नायकेर घर। वा, वा। लारेर पेनार कोई जात पेदा मनसी वेणु। अरे वा। वो लोकुन मालम छ। वा, वा, वा। वेचडू बी रावतो वेणु। हा, हा। तो नायके घर जाव आंगडी। वा, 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 वा। हा। हा। नायके घर। वा, वा। दाडो आत्मे स्वाई वेचडू तांडेम प्रवेश करेनी। वा, जरूर। हमार संस्कृती कच। वा, वा, वा। जना वेचडू जुनू संस्कृती। वा, वा। वेचडू एकान जल्दीसी बी रावगो। आयो, तो आयो। सीमे बेजाव। वा रे वा। सीमे बेजाव, नायक जातानी लाव। हा। नायकेन 1 रुपयार फायदो छेनी। वा, वा, वा। पण नायक मेरे मेरे तांडो समाळन रकाडे सारू। वा, वा। नायक कसोटी करतो तो। वा, वा, वा। आप नायकेन कोण पूछरोस? हा। हा, आप पूछरे कोनी लोक नायकेन। हा। पण म एक बात के जाऊं छूं। वा। नायक कन काई बी जर न वेणो, वा, वा, वा। नायके सोय तांडो वळकाणी आईनी। वा, वा। नायकेन मान दो। वा, वा। गरीब रेद, श्रीमंत रेद, कसोई रेद बिचारो। हा। पण नायकेन मान देते जाओ तांडेर माई। कारण हमारा बळीराम नायकेर सामती पिसा दिनो करन कोनी भेना। वा। आपण गोरमाटी संस्कृतीच ऊच। वा, वा, वा। संस्कार माई जर रेवण तो नायकेन मान दो, कारभारीन मान दो। वा। डाये शाणेन मान दो। हा। अन याडी बापेर वात बेट बेटा मानते जाओ। वा रे वा। नानक्या मोठेर मर्यादो करते जाओ। हा। अरे दुसरो काई आवडो छेनी सोबत। आज छा, सवारे भरोसो छेनी। वा रे वा। पाणीरो बुडबुडा जीवन छ। हा। एक जागे पे एक मीराबाई कच। वा। लकड़ी जले भई कोयला। वा, वा, वा। लकड़ी जले भई कोयला। हा, हा। कोयला जली भई राख। राख। मै विरहित ऐसी जली। वा, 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 वा। न कोयला न राख। न राख। वा रे वा। मीरा केरीच मीरा। हा। लकडी बळ जावच के लागो। वा रे वा। लकडी बळगी, बळच पण कू बळच सुरेश? हा। बाई मनक्या चुले माई लकडी घालच। वा, वा, वा। लकडी बळच। वाऊ। स्वतःन बळ जावच पण बाटी करन आपणेन खरावच। वा, वा, वा। सारी कुटुंबेन ध्यानेम रखाडो। वा रे वा। सारी कुटुंबेन खरावच। वा, वा, वा। लकडी स्वतः बळच। हा। कुटुंबेन खरावच। वा। ओतराज कोनी? काय? बळ जार बाद। वा रे वा। और कोलिया आवच कोलिया। वा, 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 वा। कोलिया घिसडाळ भाताम जावच। वा, वा, वा। आपणे सारू दातळा, हा। कडाडी, वा। वाकस, वा, वा। फासे, वा। शेवटन दस। वा रे वा। वोज लकडीरो कोलिया, हा। वोतई काम कररोच, मर जायर बाद। वा, वा, वा। पुची ओतराज कोनी, वो राख वे जावच। वा रे वा। वो राख ये बाई मनक्यार हातेम पड जावच। वा, वा, वा। एक लकडी राख। हा। बाई मनक्यार हातेम पड जावच। बरोबर। बाई मनक्यार हातेम राखेन लेलदी। वा, वा, वा। काळो भूर जर भगवान वेगो वेणु भूर। हा। ते राखेती घसतानी। वन धोळो करनाकच रे। आबेर बाई मनक्या राखेती घसरीच काय? वा, वा, वा। आबेर बाई। वाना, वाना। माकन बी दी बोडी छ। वा। एकदार जर ठालठामेरो साबण खुडगो। वा, वा, वा। कडी वक मुडो करच। हा। हा। वा, वा। आबेर बाई मनक्या राखेती घसरी कोनी। अरे वा। पेनार राखेती घसन धोळो छ करनाक। अरे वा। कवडाई जर मेरे भाईयो, तवा जर काळो भुरी लागो। हा। आरसारण्या काणा का आरसारण्या। वा, वा, वा। आबेर तो घासणी लारीच, साबण लारीच। हा। आणि वो घासणी जो माडक जारीच, मनक्या जाडेम चली जारीच। वा, वा। बरोबर छ का? म कशान लबाडी करीन साहेब? अरे वा। हावनी। हा। काई काई बाते तमेन हमेन मेरे भाईयो शोक वेगो। अरे वा। काई काई बाते हम एन्जॉय कररेचा। वा। पण वोती आपणो परिणाम काई वेरो छ, हा। ये हमेन कळरो कोनी। करता हमारे भजनेबद्दल दिलीप धावजी राठोड, हा, हा, दिलीप धावजी आडे, हमारे रमणवाडी तांडा, ये प्रेमी सामती। अशी प्रकारेती सवना सेवा सोसायटी चेअरमन, हमारे चेअरमन साहेब सामती, वा वा, 51 रुपया भेटाव, भेटीबद्दल धन्यवाद। सेवाभाई मंडळी आशीर्वाद। अशे प्रकारती पंकज मोहन आडे, ओर सामती 21 रुपया सप्रेम भेट, महाराष्ट्र पोलीस भंडारा जिल्हा। वा वा, हमारे पोलीस साहेब, हमारे एक एक दिवो छो दिवो। अरे वा। हा। हा। मन 20 रुपया दिनोस पण सेरावूं जादा होन। वा वा। हा? तांडेर जमाईच काय? मार तांडेर काय? पण मन 20 रुपया कू काय दिनो जमाई रे। हा, जाय दे। वा। पिसा कोई सोबत आई नी, हवाला बाई महाराज केरो छू। अरे वा। पैसा रे पैसा। हा। तुझ रखूँ मैं कैसा? अरे वा। अरे जाने के वक्त साथ ले जाऊं कैसा? साथ ले जाऊं कैसा? वा, वा, वा। पिसा सोबत आई नी भिया। वा, वा। 3 रुपया आवच कच। वा, वा, वा। बरोबर? हाव। आणि वो 3 रुपया हमार कते कते ते आये। वा, वा, वा। राते बरे निकळे वाळ छ। हा, हा। कळलं मेरे भाई, ओतराज कोनी। काय? संत महात्मा केरेच। काय केला? दास श्री राम करे बापू तारी मारी वाळे। माया जगत मारी माया करेली। वा, वा, वा। हा, तारे बिना गाडी देखेनी मारा यारी। तारी तारी गाडी तुझा बडाई। दास श्री राम केरो संतेरी वाणी वारे। आपण तारी चलेगी तू तो चार कानी। बोला, बोला, बोला। केरो अतरा टाइम को वेगो भा। बाबा। 27 मिनिट वेगे। कतरा, 20 मिनिट काय? 30-30 काय? 3 मिनिट छेनी बसूजी। हा? हा, 3 मिनिट रेगेच। बाबा। आधा आधा घंटा सकच। हा। तो मन इशारो कर दिने, ठीक छ। बाबा। मेरे भाई सेम टाइम है, दिल्लार बोले वाले बे वक्ता छ, म ज बोलू करणु, हनु बी काई छेनी। बाबा। कारण मेरे भाई तमेन हमेन। बाबा। जना ई सारी मांडणी। ए भ्याव। मांडेबाळ याडी जगदंबा छ। बाबा। पण सेवा भाया सर्वप्रथम सेर माईती टाळन जर लिदो वेणो। बाबा, बाबा। तो गोरमाटी समाजेन कतीतरी मेरे भाई आंगेर पायरी लंगाय सारू। बाबा, बाबा। दी जणारो जोड एक सेवा भायारो। हा, हा। याडी हा, मर्यामा। जगदंबारो। अरे वा। आणि येन मेरे भाई साथे मिलेतले हमारो समाज। बाबा। कती बी जरी वेणो आज। हा रे बाबा। गामेम वेणो। बाबा। तांडेम वेणो। हाव। जंगलेम वेणो। बाबा, बाबा। साटा काटेन जारो वेणो। ए भ्याव। तरी पण ओरो नाम बाबा। सदोदित गाव छ, सदोदित। गाव छ। पण हमारो कसो वेगो? कसो वेगो? संसारेम भूलगे, संसारेम। भूलगे। कारण मेरे भाई वेळ वेगी छ, 3 मिनिट मा काई बोलालो छु, हा। एक भजन बोलतानी कार्यक्रम पूर्ण करू छु। बा। हा? हा। कारण मेरे भाईयो। काई? संसारमा, संसारमा मन गमागो हरी। ए बाबे। भूलगो तारा मा ध्यान। ए बाबा। संसारमा गमागो मन हरी। भूलगो ध्यान। हे संसारमा रमगो मन हरी, भूलगो तारा ध्यान। संसारमा गमागो मन हरी, भूलगो तारो ध्यान। हा, संसारेम गमगो मन हरी। भूलगो तारो ध्यान। संसारेम गमगेचा आपण। अरे वा। संसारे माई मारो, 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 ला, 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 खा, खो। तमारे एवढे हाट कुणसी दाड़ रच? बा। बदवारे रच गांको। बदवारे। हिमायतनगर बदवारे हाट। हा। बदवारे जर लायेनी हाट करन, वा, वा, वा। तो आपण काय को सकरवार थावरे लोक सामान जाईनी। वा। वेंगण तरी खुट जाय, आलू तरी खुट जाय। वा, वा। बदवारे बदवारे लोक पुरेनी। पुरेनी, पुरेनी। काय? हा, हा। संसार असो छ। वा, वा। ई संसार झूठो बंधन काई फिरती लगायो। फिरती लगायो। अरे वा। मारो मारो कर सारी जग चालो, माया जाळेरे माई। वा, वा। माया डाकण लोभी भारी दुनिया भुलगी सारी। भुलगी सारी। वा, वा। सारी दुनिया ओर माई लटपटा गिरे। वा, वा, वा। भजन केरो छ। वा, वा। संसारमा गमगो मन हरी, भुलगो तारो ध्यान। संसारमा गमगो मन हरी, भुलगो तारो ध्यान। हे जनम सागरे मावे। मत तारा ध्यान राखी दाता। वा, वा, वा। भारो यान भूल पाड़ी मन हरी, भुलगो तारो ध्यान। संसारमा गमगो मन हरी, भुलगो तारो ध्यान। 9 मास गर्भेम वेतो। अरे वा। जना वो तोन ध्यान कीधो तो। हा, हा। भार आतानी वेगो बेईमान हरी। हा, भुलगो तारो ध्यान। भुलगो तारो ध्यान। अरे वा। भार आतानी। हाव। मन काई कळरो कोनी माया जाळेर माई। बा, बा, बा। माया जाळेम तम हम लटपटा गे। बा, बा, बा। हा, खाये पियेर माई भुलगे। अरे ब्याव। संसार लेपेर माई हमारा अभय महाराज केरो तो। बा, बा, बा। 4 दन वाया वेगे के लागो, 4 महिना। हा। आणि मेरे बे 4 महिना माई मन संसार कळो। बा, बा, बा। हा। हा। बरोबर छ। संसार। अरे वा। एक ईश्वरसिंग महाराज सांभळे वेणू। अरे वा। बोल मेरे भाई संसार कळो, हा। छोड दिनो। वा, वा। पण आपण समाजेम दुसरो एक संत आहे, तमेन मालम छ ना। वा, वा, वा। कोणसो? हा, हा, हा। वोन जलमता संसार कळो ना। वा भाई। संसारेम काई दुःख छ। वा, वा, वा। के ना? हा। रामराव बापून। वा, वा, वा। रामराव बापून जलमताच कळगो। वा, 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 की संसार दुखेर मूळ छ। बरोबर आहे। संसार दुःख मूळ। वा, वा। चोवीकडे विंगुळ। वा, वा, वा। विश्रांती नाही कोठे। रात्रंदिवस तळमळ। रात आणि दन तळमळ तळमळ छ। वा, वा। तळमळे माईती काढे सारू रामराव बापू स्वतः वा, वा, वा। वगाडो रेगो रे वगाडो। वा, वा। स्वतः वगाडो रेगो। हाव। हा। हाव। पाचवी शाळा माई गो। वा। रामराव बापू। हा। पाचवी शाळा माई गो। हा। आणि मास्तरेती लढाई मारायला लागो। वा, वा, वा। मास्तर आता घर पुत्रा याडीन क। वा, वा, वा। काई तार छोरा के लागो। ए भ्याव। लढाई मारो छ। हा। रे जर कोनी मोठे मनक्यारो छोरा। वा, वा। काई केन जमरो कोनी। हा। परसराम महाराज हा। त्यागी बनगो तो। वा, वा, वा। वैरागपणो लेले तानी। हा। मठ मंदिरेम बेटो, मठ मंदिरेमा। बेटो। पछ वो परसराम महाराज कन मेरे भाई फरियाद की। वा, वा, वा। जरा रामराव बा वो मास्तर केरेच। हा। शिकेनी शाळा शिकायला। हा, शिकेनी शाळा शिकायला। शिकेनी शाळा शिकायला। शिकेनी शाळा शिकायला। मास्तर पुतळा याडी कन आन के, वा। ये छोरान कलाव घर बसार रही शिकेनी शाळा। बरे ब्याव। बस कलागो। सोनू इंदल जाधव, महाराष्ट्र। सोनू इंदल जाधव, महाराष्ट्र पोलीस, हमारा पोलीस साहेब सामती 51 रुपया भेटाव, भेटीबद्दल धन्यवाद, सेवा भायाजी आशीर्वाद। वा, वा। लेडीज काई? वा, वा। लेडीज रेतानी ते कवडी डेरिंग छोर। हा। हा। वा। आज पोलीस, पोलीस म्हणजे मेरे भाइयो, वा, वा। आपणरो संरक्षण छ, संरक्षण। अरे वा। हा। हा। पोलीस म्हणजे साधं वात छेनी, आपण पोलीस केता छा खाली। वा, वा, वा। पण देशेर संरक्षण आज पोलीस करतानी, अरे वा। तम हमार वचका गचप छ। वा, वा, वा। आपण वचका काही नानक्या नाचेनी। अरे भाऊ। हा। हा। आपण वचका काही नानक्या कुदेनी। वा, वा। जाय ते बापूर भजन चालू छ। हा। कारण मेरे भाइयो, वा, वा। गुरुजी केरेच, गुरुजी, हा। ए पुतळा याडी, वा, वा। ई छोरा जो छ शिकेनी कलागो। साधारण छेनी। शिकेनी शाळा शिकायवाळो छ। हा, सारी देशेम झंडा लगायवाळो। सारी देशेर माई झंडा लगाडेवाळो छ कलागो। वा, वा, वा। एकच शाळा काई केरी छी। हा। असो शाळा तो कलागो घणी खोलेवाळो छ। वा, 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 वा। भजन केरो छ। हा। शिकेनी शाळा शिकायवाळो छ। हा, शिकेनी शाळा शिकायवाळो छ। काई वरो गोदो वेणो, हा। काई वर कोट वेणो। अरे भ्याओ। याडी तो खूप छ। हा। आबे बी याडी छ। वा, वा, वा। पण स्वतःरो बेटा याडी केरो कोणती। वा, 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 वा। तमारा हात काई सको। वा, वा। पण काई काई लोक डोकरी केरे छ याडीन डोकरी। बरे भ्याओ। हा। हा। इचारी जो कुण छ रे? बा, वो हमार डोकरी छ। इचारी जो कुण छ रे? हमार डोकरी छ रे बा। डोकरी के तो ठीक वेगो नाय। वा, वा, वा। पण डोकरी केतु केतु काई केरे छ? हा। ई हमार बुडकल छ केरे छ। वा, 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 वा। हा। हा। बरे भ्या। वतलुक चले गे लोक। वा, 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 वा। पण पुतळा याडी, हाव। विश्वेर ब्रह्मांडेरो नायकेन मेरे भाइयो, दूध पराई रे। वा, वा। वरो पाना कशेक वेणू। हा। ऊ कुणसो पुण्य किदी वेणू। ध्यानेम रखाडो। वाव। ये जो घरेर शोभा वेणू। वा, वा, वा। ये घरेर शोभा केतीज 1 मिनिटेम के जाऊं। वा, वा, वा। घर की शोभा पुरुष। वा, वा, वा। घर की शोभा पुरुष। हा, हा। पण पुरुष कसो रेणू? वा, वा, वा। माटी कसो रेणू? कसे गोवा? माटी बी मस्त रेणू नी। वा, वा, वा। हवाला बाई महाराज करतो वळो सोळो मुंडो करतानी हानू थाय आवळो रेणू। वसो माटी न रेणू। वसो माटी न रेणू। अरे भ्याव। घर की शोभा पुरुष। वा, वा। पुरुष की शोभा उसकी नारी। अरे भ्याव। नारी की शोभा उसका पतिव्रता धर्म। वा, वा, वा। हा। हा। जमगी वात। हा। वेगो भजन। वा। जादा भजन सांभळेपेक्षा थोरसेक सांभळो। हा। म हबाल कोचू शिकद बापू शिकद रे। वा, वा, वा। एकच वात हमार खिशम घालन चले जाओ। वा। तो हम तो भजन सांभळ रे जा एक काने माईती। वा, काने एक काने माई काना करेचा। वा, वा, वा। शाळार माई जिद्दी लगाडतानी जो छोरा शिकरोच। वा, वा, वा। वो मेरे भाई आज इंजिनियर बनाच, वा। कलेक्टर बनाच, हा। पोलीस बनाच। वा। तो शाळाम तो विद्यार्थी खूप रच रे। बरे भ्याव। 3700 टक्के मार्क लच काही। हा, ले, ले। काय 100 टक्के मार्क काय शे सर छे काही। वा, वा, छ। पण हमार वडी ध्यान कच छ? बा, छे रे। हमार तो पबजी म ध्यान छ। बरे भ्याव। आतेर से जाव रमेन गेल लागस। हा, रमेनी। पबजी म ध्यान। वा, वा। हमार काय कोण ये उडी लाईन मारेन ध्यान। वा, लुडेम ध्यान। लुडेम ध्यान। वा। वा रे वा, लुडो। शाबास। सारी देशेन लुडो लगाडा मेल दिनो। हा, हा। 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 पण एवढी छचारू कठीण बी आच दिकारीच म्हण। बा, मस्त छ महाराज। मस्तच कठीण छे एवढी छचारू। बा, एवढी नावी। मी तो हामा सामेर पुत्र। बा। हामा सामेर पुत्र। बा, ब्याव। बेटा परबाती पिल। हा, तो सांज लगो नशा ना उतर। सांज लगो निशा ना उतर। बा, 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 बा। कती सुतर। बा, ओर मुंडे कता, कतरा मुत ना ओर नशा उतर। वसे पुत्र, हा। पण तमा सामेर पुत्र आचे दिकारे। अरे वा। तमा सामेर बेट बेट आचे छ। बा, बा। अरे ध्यानेम रकाडो। काय? रामराव बापून हवाल अबे महाराज केरो तो। हा। पिसार कोई कमी छे भिया। बा, बा। एक नानकीसी वात कूं काई? बा, बा। रामराव बापून, हा। काई उल्हास महाराज? बा। रामराव बापून, हा। सोनेर चप्पल घालू कतो सोनेर चप्पल मळेवाळ र। बा, बा, बा। मेरे भाइयो, हा। सारी शरीरेन सोनेर कपडा पेरू कतो कपडा मळेवाळ र। कपडा मळेवाळ र। हा। और खायेर हुशार तो पाच प्रकार 36 भोजन खायेवाळ र। बा, बा, बा। सोनेर थाळी ऊपर। अरे ब्या। सोनेर पिढियार ऊपर। हा। सोनेर चमचाती खायेवाळ तो माटी। बा, बा, बा। पण मेरे भाई, मारो समाज सारू। बा, बा, सारू। बुडत से जन। हा। देखे विना डोळा, हा, हा। म्हणून कनवळा येत से. शाबास। तम हम खामाचा संसारी खावे। हा। खावे पिवे सोवे। बा, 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 बा। संसारी खावे पिवे सोवे। हा, हा। संत जागे और रोवे। और रोवे। बरे ब्याव। संत जागच, हा। आणि रोवच। बा, बा। रोवच। हा। कारण तमार हमार सारू भूको रेगो, तमार हमार सारू कुमारो रेगो। बा, बा। विचार करा, आपण जादा न बनता आवे, थोडा तरी जादा न कळ, तो याडी बापेर सेवा करे प्रयत्न करा। बा, बा। मोठे मनक्यार आदर सत्कार प्रयत्न करा। आतरी बात मेरे भाई, तमार हमार जीवनेम जर आवगी, तमार हमार भक्ती वेगी। भक्ती कोई माळ घालले, बा। भक्ती कोई भगवा पेरले, हा। भक्ती कोई मठ मंदिर कन जान बेसेर भक्ती कोनी रे। छे रे, छे रे। भक्ती खाली याडी बापेर कन मळच। बा। ते विषय प्रती आपण खूप काही अंग, हा। बोलते बोलते जावायचा। बा, बा। अतरा बोलते मारो कार्यक्रम आत मार प्रताप पूर्ण करू छू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय गोर।